आगमार्थं देवानां गमनार्थं दुरन्तसानादं करोज्ञातो देवदाख्वानदाञ्जनु ध्रुवं देराजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः पर्वतनिवामिदादनिः इन्द्रैरेह ध्रुवद्वैताम् इह राष्ट्रपुधारगाम् अभिदिष्टवृगण्यदः अधरे सन्तु शत्रवः इन्द्रैव वृत्रहादिष्टाम् देवीं वाचमदनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो मदन्तीं सा नो मन्त्रे नमोर्जन्दुहानां धेनुर्वागस्मानुप्रसोद्धतैतो शुभमुहूर्तोऽस्तित्यनुगृह्णन्तो शुभमुहूर्तोऽस्तु सुप्रदण्डिनमस्तु पवित्रमाने अक्षतां गृहीत्वा शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये संविदया प्राणानागम्य अमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरम् नमोपात्र समस्त दुरितक्षयं वारां श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थं गणेश गुरुवन्दनागम्य प्रार्थनापूर्वकर्माः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव गौरीपदे रन्ध्रयुगं स्वरामि अद्य करिष्यमाणस्य कर्मणः निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थम् आदो मंगल महागणपति पूजां करेते आदो मंगल महागणपति आराधनं करेते अक्षतानन्तरतो निरस्य अपोपस्पृश्य सकलीकृत्य अजं मे हस्तो भगवान् अजं मे भगावत्तरः अजं मे विश्वभेदगोरगो